नमस्कार जय जगन्नाथ मु सुस्मिता आपको स्वागत करुच्ची शुभ ब्लग्स मामा और मु वेटिंग करमर 3 जन पर्सन आप आसिले आप देखिए हेले से आसी ना पहुँचले मुझे देखी एवं इंतजार रहा 3 जन स्पेशल पर्सन से आसिकले आपको देखी अपेक्षा चलती पूरा इंतजार ये आउ जन अच्छी इंतजार समस्त रास्ता भटक जाती मैंने थोड़े में दी दिलानी कहीं एत समय कहीं आसी ना देखा जाए कौन हो मामा का इंतजार फाइनाली बोधे आसीगले ग्रेट वेलकम हम ग्रेट वेलकम फाइनाली जहाँ वेट थी आसीगला फाइनाली मोर सब फेवरेट पर्सन का सहित मुझे देखा ही गली हे देखो देख दीदी मामा ए देख झील कौन कहलानी ओ लिखा कौन ओ लिखबू ओ लिख से एटा झील ना झील ये झील किए कहला हापाइला के कहला के खाइला जीवनी के कहसते ए दीदी कहछि ना ए से दीदी कहछि पीमा पीना हापाछि उरा हापाछि ओ छुछि ग देखा हापा करते भार देखलु हापा गला करी कौन कौन गली पूछू गली पूछू पूछू ला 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 हम कर बिना हम हमारा हम छोटा कौन मोना थोड़ी ना जाने ना चलो तुझ हां भाई के ना रखो ये घाट में पके दियो ना तो हां तमे खाना ने समोसा खाओ चलते थी पटे कषा चली मसला मम्मी मामा समस्त कर सब रेडी चल खाइबा क्या कौन चलछि ओ लिखा जो चौक दियो अच्छा कि ओ लिखिबो देखिया कि ओ लिखिबो तू लिखिबो टी हो रा एट लिखा हबो तू लिखिबो ने ओ लिखि आसिबो देखिया ओ लिखियो देखिया केम लिखु देखिया अच्छा एटा कौन लिखा होची हां
ଏଇଟା କଣ ହେଇ ଲେଖିଲା କଣ ଲେଖା ହେଲା କିଛି ତ ଲେଖା ହେଇନି ହେଇ ଲେଖିଲା ଲେଖିଥିଲା କି ହସ ଏଇଟା କଣ ଲେଖା ହଉଛି ଦେଖାओ ଏଇଟା ଲେଖା ହଉଛି ଓ ରାଗ ରାଗ ପାଣି ପିଇବୁ ପାଣି ପିଇବୁ ପିଇବନି ରଖିଦେବି ବୋଟଲଟା ହଉ ଏ ଥାଉ ଥାଉ ତୁ କଣ କରୁଛୁ ଖାଉଛୁ ତା ସ୍ନାକ୍ସ ଖିଆ ଚାଲିଛି ତାର ଇଏ ଏଠି ବସି କଣ ଲେଖୁଛି କଣ ଲେଖୁଛୁ ଏଇ କଣ ଲେଖୁଛି କଣ ଲେଖୁଛୁ ତୁ ମୁଁ ଲେଖିବି ଆମେ ଏପଟେ ଲେଖିବା ଏଇଠି ଲେଖିବୁ ଦେଖିବା କେମିତି ଏଟା ଗାରା ହଉଛି ନୁହେଁ ଆଚ୍ଛା ଦେଖିବା ସେପଟ କଣ ଚାଲିଛି ମାମୁର ମମିରେ ଚାଲିଛି ବହୁତ ମସ୍ତଲିସ୍ ଆପଣ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି କେତେ ଦିନ କଥା ସବୁ ଷ୍ଟକ୍ ହେଇକି ଥିଲା ଏଇ ସବୁ ଅନଲୋଡ ଚାଲିଛି ଲୋଡ ହେଇଥିଲା ହେଲେ ମୋବାଇଲ ତ ବେଶୀ ଅନଲୋଡ ହେଇପାରିଲାନି ଫ୍ରଣ୍ଟ ଦେଖା ଅନଲୋଡ ହେଇଗଲା କଥା ଭଳିଆ ଦେଖନ୍ତୁ କଥା ଚାଲିଛି ତାଙ୍କର ଏପଟେ ବସି ଚାଲିଛି ଆଉ ଆପଣ ମାନେ ବି ଜାଣିଛନ୍ତି କି ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ମମି ଆମ ସହିତ 2 ଦିନ ରହିଲା ଆଜି ତ ରହିବେନି ଛାଡା ଆଜି ତ ଗୋଟେ ଦିନ ରାତିରେ ପଳେଇଲାନି ଆଚ୍ଛା କାଲି କିନ୍ତୁ ବହୁତ ମଜା ହବ ହେଲେ ଆମ ସ୍କୁଲ ତ ଅଛି ଦେଖିବା ଯା ହଉଛି ଆଉ ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଯୋଉ ରୋଡ ସବୁ ମାନେ ଭଟକ ଯାଇଥିଲେ ଏଠି ତାଙ୍କ ବତା ଚାଲିଛି ମାମା ବତଉଛନ୍ତି ଚलो ତ ରାଗ ଗୋଟେ ଖାଇଲି ଟିକେ ନାକୁ ବେଶୀ ଖାଇନି ଟିକେ ଖାଇନି ପାଣି ଦେଇଦେଲି ମାମୁ ହେଲା ନା ଗୋଟେ ଉଠିଲେ ପଳେଇଲେ ଏ କହିଲେ ଝିଅ କହିଲେ ବସ